भक्तपुर नगरपालिका वडा नम्बर 6 या ग्वसालय् जुयाच्वंगु जनसभाया सभापतिज्यू, अले मञ्चय् च्वनादीपिं झी गोविन्द दाइ, गोपी दाइ लगायत सकलें पासापिं, दाजुकिजा तःकेहेँपिं, खँ यक्व वने धुंकल। जिं छगू निगू पासापिन्त खँ कने मतिइ तया। थौं हे झीगु नगरपालिकाखय् नेपाल कम्युनिस्ट पार्टीया केन्द्रीय सदस्य पासापिं झायाः ख्वपय् नगरपालिकां गय् ज्या जुयाच्वना, यक्व हे जिमिसं चर्चा जूगु न्यना। जिपिं प्युठानय् त्याकाच्वना। जिमि रोल्पाय् धयादिल, छम्ह रोल्पाय् माः, अले प्युठानय् त्याःम्ह पासा झाल। अले झीसं शिक्षाखय्, स्वास्थ्यखय् थथे थथे ज्या जुयाच्वंगु धकाः डिटेल झीसं खँ कना। विशेष यानाः पार्टी केन्द्रीय सदस्य पासापिं जूगुलिं वय्कःपिन्सं केन्द्रीय हिसाबं हे झीगु नीति, चुनावय् भाग कायेगु विषयखय् यक्व छलफल जू। झीसं सोभियत संघय् चुनावय् भाग काःगु अवस्था, चिली, इन्डोनेसिया जूगु घटनातय् विषयखय्, अले झी एमाले व माओवादीत बिस्तारं संशोधनवादी ल्हाःपुखय् वंगु, व देशयात दुबया विषयखय् डिटेल झीसं खँ कना। अले वय्कःपिन्सं एकदम हे जिमिसं न्यंतय् त्याःगु खः। धात्थें हे थन ख्वपय् बांलाः धयाः हे जिपिं थन स्वः वये धकाः वयागु। थ्व एकदम जिमिसं नं जिमिगु थःगु थासय् बांलाक ज्यासः नये धयाः वय्कःपिन्सं धयादीगु दु। झीसं वय्कःपिन्त शुभकामना नं बिया, छिपिन्सं बांलाक ज्यासः नये फयेमा धकाः। थथे हे झीगु थासय् जुयाच्वंच्वंगु ज्याखय् यक्व मनूतय् चासोयागु विषय जुयाच्वंच्वंगु दु। गुलिं चाहिँ कन्हय् झीथाय्, मेथाय् पूर्वयापिं पासापिं कन्हय् जिपिं छकः न्ह्याथेसां नापलाये धकाः कन्हय् नं झायाच्वंगु दु। जनप्रतिनिधि पासापिं, गाउँपालिकापिं, कंसां नं झीत धायाच्वंच्वंगु, एकछिन जक नापलाये, जिपिं येँ वये, वयेगु टाइमय् झीत छगू न्ह्यागु टाइमय्‌सां वयाबी जक धायाच्वंगु दु। ज्यू, जिमि झासँ, जिमि पासापिन्सं क्यं बी, अस्पतालय् नं झासँ, कलेजय् नं झासँ धकाः झीसं अय्‌नं दक्वं झी पासापिन्सं यंतःगु ज्यात क्यं च्वंच्वनागु दु। थ्व धाये झी फुक्कं भक्तपुरवासीत नं मतदातात, नगरवासीतय्‌गु छगू इज्जत व गौरवया खँ खः। नत्रसा त्यातक फलानाक धाइ, झी त्याःगु मखु नि, झीसं चुनावय् नं धया नि, झी जनतात हे त्याःगु खः। विपक्ष हे मरु बराबरं झीत मत ब्यू धाये, झी सारा जनतात हे त्याःगु खः नि। अय्‌जूगुलिं झीसं गुलि झी पार्टीया नीति निर्देशन अनुसारं ज्या जुयाच्वंच्वंगु खः, यंच्वंच्वंगु खः, व झीगु ख्वपया निंतिं जक मखुसें तुं झीगु देशया निंतिं छगू उदाहरण जुयाच्वंच्वंगु दु। गय्‌कि हस्पिटलय् जक जूसां नं यक्व हे पासापिं स्वजायाच्वंच्वंगु दु। छकः स्वये माल धाइ, म्हिगः नं म्हिगः जुल, झी सिडिओ साहेबपिन्सं जात्रा नं छकः स्वये माली नु धकाः झी मिटिङ च्वंथाय् नं नु, अय्‌सा छकः स्वयेसा स्वयेगु धयाः व खँ वं झीसं हस्पिटलय् स्वये मदिनि जुइ ला रे। ओहो, यक्व न्यंत्याःगु छकः स्वयेगु धाल। वय्‌कःपिं फुक्क द, झी सुरक्षा निकायपिं दक्व हे दउ जुल। अले झी नं पासापिं दक्व क्यं, छकः छिपिनि स्वये चाहे जूसा, गन गन स्वये चाहे जू, झासँ धायेबलय् वय्‌कःपिन्सं दक्व स्वत, ओहो, थथे मनं जुयाच्वंच्वंगु जुयाच्वना धयाः धयादीगु दु। झीसं व दय्‌के यक्व हे बाकी दनि। झीसं हस्पिटलय् नं, झीसं पासापिं नाना ज्याछानिपिं पासापिन्त नं धयाच्वनागु, झीसं थ्व नगरं दय्‌केगु खः। नगर स्तरीय धायेगु मखु थ्व। छगू राष्ट्रिय स्तरीय अस्पताल झीसं दय्‌के माः। गय्‌कि झीसं इन्जिनियरिङ कलेज, ख्वप कलेजत दय्‌का, नगरपालिकां दय्‌कागु खः नि। तर नगरपालिकां दय्‌कागु खःसां तबि नं व छगू राष्ट्रिय स्तरीय कलेज, देशय् दक्व मध्ये बांलाःगु कलेजया रूपय् स्थापित जूगु कलेजत जुल। झीसं अस्पताल नं अथे हे दय्‌के माः, अथे हे बांलाक ज्या याये माः। झीसं बांलाक ज्यासंदिसँ धकाः अन याःपिं डाक्टरतय्‌त, कर्मचारीतय्‌त बांलाक झी छलफल यायां झी जनतातय्‌सं साह्रै विश्वास यानातःगु थाय्। छम्हसिनं जक छकूचा गल्ती यात धाःसा थन निम्ह किपात ब्वःबी, थन याःपिं कार्यकर्ता पासापिन्त ब्वःबी, जनप्रतिनिधितय्‌या झी जनप्रतिनिधि हे जुल। तर थन याःपिं पासापिन्त एकदमै चित्त दुखे जुइ, व्यवहार जुइ धयाः झीसं धयाच्वंच्वनागु दु। झीकं 43म्ह ति डाक्टर दु झीके। अझ नं झीत मगं च्वंच्वंगु दु, अझ झी थापाय् नं माला च्वंच्वंगु दु। झीसं 700, 800, 900 तक जाँचय् छन्हु छन्हु यायेगु, झीसं थामयात थाकु यायेच्वंच्वंगु दु। 165म्ह तिया झी अस्पतालय् जक कर्मचारीत दये धुंकल। अझ नं ब्याइ नब्याइ छिकपिन्के याये दइ। ओहो, भचा दं च्वने माल कि गुलि थाकु धकाः धाइ। येँ वने मरुसा गुलि थाकु, धुलिखेल वने मरुसा गुलि थाकु, गुलि लाइन च्वने माः, झीसं व हिसाब मया। अय् धाल धकाः मेपिन्त झीसं चित्त दुखे यायेगु मखु। फक्व झीसं चलाखं ब्यु धयाः न्हापा स्वयाः यक्व झीसं फास्ट यायेगु ज्यात या चलाख यायेगु ज्यात नं जुयाच्वंच्वंगु दु। थ्व धायेगु झीगु छगू उदाहरणीय रूपय् क्यने माः झी नि। झीसं थ्व अस्पताल धायेगु नं छिकपिन्के थेकं स्वयादीबलय् अस्पताल जक मखु, हानं झीसं अक्सिजन बियाच्वंच्वंगु खः धाःसा थ्व गुंलाखय् बियाबलय् थ्व आर्थिक वर्षखय् धाये श्रावण 1 गतेनिसें अ तक हे 8000 माय्कं सिलिन्डर झीसं वितरण जुये धुंकूगु जुयाच्वन। अ दय्कसांनिसें अ तक 17,000 सिलिन्डर, छगू सिलिन्डरया पिने 5 धाःसा 600, 700, 800 तक काइगु। झीसं नगरवासीत छगू हे ध्यबा मकासें, 1 पैसा हे ध्यबा मकासें बियाच्वंच्वंगु दु। आः नं वया पिनेयापिन्त जक जुल धाःसा जम्मा 50 तका ध्यबा। झीसं व सिलिन्डरया जूसा, तःगूया जूसा 150 ध्यबा, व ध्यबा हे ल्याः मखु, बिजुलीत तक हे मचायाच्वंच्वंगु दु। थ्व खुला न्हय्ला थेक स्वयाबलय् 30-40 लाख ध्यबा 500 खनक हिसाब याःसां वांगु जुयाच्वन। धायेबलय् झी कन्हय्कसं चले याये फइ ला कि मफइ? पासापिसं थ्व नं प्रश्न त यंच्वंच्वंगु दु। गुलि तक चाहिँ फइ, उलि तक जनताया विश्वास ततले झीसं थथे यंवने। जनताया निंतिं झी त्याःपुं खः, जनताया ध्यबा खः, सुं जनप्रतिनिधिया ध्यबा मखु। झीसं बांलाक ज्यासं वने, झीत गुलि विश्वास याःगु खः, व स्वया अप्वः झीसं ज्यासं ने धया झीसं पासापिं नं उत्साहित याये यं, कर्मचारी पासापिं, डाक्टर पासापिं, न्हिया न्हि थें झी नापलांगु, खांलांगु, अस्पतालय् स्वया, छतिं हे झीसं कमजोर मदुक ज्या याये माला धयात झीसं अस्पतालय् नं थथे सं च्वंच्वंगु दु। थुगुसी झी न्हू कलेज छगू नं दय्के नं कानुन ब्वंके माला धयाबलय् झीसं अखे त्रिभुवन विश्वविद्यालयं स्वीकृति काये मफये। अय्सा पूर्वाञ्चल विश्वविद्यालय खालय् माली धकाः आनयमा उपकुलपति वय्कलं थाना न्यंक स्वक नगरपालिका झाल। झी नं विराटनगरय् वाने नं झी पासापिं नं बराबर झाया। बल्ल झीसं कानुनया छगू झीसं स्वीकृति काः। मेथाय् 11 लाख, घटीगु 11 लाखं ब्वंकेगु थाय् झीसं 4.5 लाखं ब्वंकेगु। 5 दँ लिपा झीथाय् थाना वकिल नं मजाकं तयारी जुइ। छगू ब्याचके तयारी जुइबलय् 60म्ह वकिल तयारी जुइ। 5 दँ लिपा तिनि तयारी जुइ। 5 दँ लिपा हे लिपा 4 दँ लिपा लगातार झी 60म्ह, झीसं 120 सिट काये धकाः हला च्वंच्वंगु दु। वय्कःपिसं एकदमै सकारात्मक पाखं झीत नं खालं च्वंच्वंगु दु। थथे यं झीत सरकारं सहयोग यात धाःसा हरेक चिज झीसं यंक्यनेगु। झीत विश्वविद्यालय झीसं यक्व हे माग याना, विश्वविद्यालय मब्यू, विश्वविद्यालय मब्यू धाःसा झी आफै नं विश्वविद्यालय खः। थ्व नगरपालिका, नगर क्षेत्र धयां छगू खुला संग्रहालय हे नं खः नि। अय्जूगुलिं थ्व आफै नं विश्वविद्यालय खः। छगू छगू विश्वविद्यालय 2020 विद्यार्थी मरु, 3000 विद्यार्थी मरु, विश्वविद्यालय नं झीसं न्यं तयागु दु नि। 7000 विद्यार्थी दु झीथाय्, व विश्वविद्यालय मखु ला? व मास्टर्स तह तक ब्वंके यक्व विषय दु, व विश्वविद्यालय मखु ला? अय्जूगुलिं ख्वप सर्कल तक गु झीगु च्यागू कलेज आफै नं छगू विश्वविद्यालय खः। झीसं थ्व हिसाबय् हने वनेगु धया झी पार्टी अध्यक्ष दिउँ नं धयादिल। झीसं थ्व हे अनुसारं हने नं वंच्वंच्वंगु दु। फःसा झीत सरकारया पाखें स्वीकृति काये, मखुत धाःसा वःगु स्वीकृतिया आधारय् जक सां झीसं झी मस्त फुक्कसित हे बांलाक ब्वंकेगु, झीगु समाजत, झी फुक्क हे मनूत बांलापुं, सभ्यपुं, सुसंस्कृत समाजया रूपय् झीसं हने यंके। थुका नं झी हने वंच्वंच्वंगु दु। थ्व अर्थके स्वत धाःसा झीगु ख्वपय् न्हापा स्वः यक्व हे बांलात। न्हापा झी पासापिसं च्वाफी ज्वं ज्वं ज्ञानबहादुर दाइया पालाय्निसें बां पिय तयातया परिणाम थौं झीथाय् थाना हे भुलाछेँ पुखू अझ बांलाये धुंकल। झीगु थाय् खाँय् ल्हायेमाःगु मखुत। न्हापा अ धायेगु जूसा यक्व हे पात नि सरसफाइके जूसां। न्हापा ब्वं तःपिं हे पासापिं मरु थासय् छेँय् छेँय् इन्जिनियरत दत, छेँय् छेँय् नर्सत दत, बीए पास जूपिं, एमए पास जूपिं मरु छेँय् मरु ला धायेथें दत। छखा छेँय् नि निम्ह स्वम्ह प्यम्ह दये धुंकल। थ्व हिसाबं स्वयेबलय् शैक्षिक क्रान्तिया झीथाय् जूगु खः नि। अथे नं स्वास्थ्यके अथें तुं सरसफाइ सम्पदाके स्वःसा झीसं बिस्तारं सं च्वंच्वंगु दु। फक्व झीसं ज्या याये माःनि, जनश्रमदान यंदिसँ, छिकपिसं ग्वाहालि यंदिसँ। झीसं ग्वाहालि धयाबलय् अर्थ जिमित कायेत धयागु या मखु नि। व फल्चाय् तयागु अपाः छपाःखं कन्हय् झीगु लिपाया पुस्तां झीगु नां काइ। न्हापा ल्वहंतय् च्वयातःगु आखः थें जुइम्ह थ्व फल्चात दय्कागु, पुखू दय्कागु, हितिगः दय्कागु धयां ल्वहंतं च्वयागु आखः, लुँ च्वयागु आखः हे खः नि थ्व। सुयागु पालय् दय्कागु, फलानापिनिगु पालय् दय्कागु, सुनां ग्वाहालि यात थनयापिं जनताया थुलि मनूतय्सं दय्कागु किताबत पिकाये यंजिल ला, विवरणत फुक्कं झीसं सार्वजनिक यंच्वंच्वंगु दु। वयां छगू छगू चिजय् झी लिपा 50 वर्ष लिपा, 100 वर्ष ल्याय्म्ह मनूतय्सं आहा, जि बाज्या नं अपाः तःगु दु, जि बाज्या दकर्मी जुयाः ज्यासांगु दु, सिकर्मी जुयाः ज्यासांगु दु, जि अमा नं चाकुरा छगू नं तःगु दु, गर्व याइगु थाय्। व झीसं बिये मफुत धाःसा झीसं कला संस्कृति संरक्षण याः धायेबलय् अर्थ दइगु मखु। अकिं झीसं धायेबलय् कला संस्कृति संरक्षण याःगु यथार्थ धाःसा झीगु सम्पत्ति, देशया सम्पत्ति जोगय् यानाच्वंगु खः झीसं। झीगु देशया सम्पत्ति जक मखु, अझ अन्तर्राष्ट्रिय सम्पत्तिया रूपय् परिचित विश्व सम्पदा सूचीखे सूचीकृत दरबार स्क्वायर झीसं दय्कं च्वंच्वंगु दु। ङातापुलं भैल देगः झीसं मर्मत याये धुंगु हे दु। थाय् थासय् यक्व हे झीसं दय्के धुंगु दु। थ्व अर्थके स्वःसा सम्पदा संरक्षण खँय् नं छगू उत्कृष्टता झीसं हासिल याये धुंगु दु। न्हापायापिसं कलेज नं दउ मखु, इन्जिनियर, डाक्टर धायेगु नं दउ मखु। अज्याःगु इलय् ङातापुलं गय् दय्कला जुइ? अज्याःगु इलय् भैल देगः गय् दय्कला जुइ? अज्याःगु इलय् लुँ ध्वाखा गय् दय्कला जुइ? झी कल्पना जक यायेबलय् आश्चर्य लगे जू। थौंकन्हय् बीए, एमए पास जूपिं, पीएचडी पास जूपिं यक्व हे दत नि। अज्याःगु इलय् झीत थाकुइ ला धकाः झी च्वंगु दु। विदेशीतय्सं झीत सहयोग याये धाःबलय् नं आसे। जिमि बाज्यापिं, सयौं वर्ष न्हापायापिं बाज्यापिसं कलेज धायेगु दुस्वय् मन्याःम्ह पाय्‌ज्यापिसं 320 दँ न्हापा गातापुलं दय्‌कः ताये थकल। जिपुयां उलिमछि लिपाया पुस्ता दनि। जिमिसं देशय् 432 जना इन्जिनियर जक उत्पादन याउ, 40 जना नर्स उत्पादन याउ दाछिके। 48म्हं जिमिसं व वर्षय् एमए, एमएससी जम्मा न्हय्‌द्वः न्हय्‌द्वः मचातय्‌त जिपुं कलेजय् जक ब्वंक तयेपुं। अज्याःगु पुस्ताके छिकपिनि आवश्यक जूसा जक जिमिसं सहयोग काये धयाबलय् विदेशीत छक्क परे जुल। ओहो, गज्याःगु नगरपालिका सरकारं चाहिँ भक्तपुरत बिये धकाः धाल 1 अर्ब 20 करोड। उलि दिपाय् काये मखु धाइ, छु नगरपालिका धकाः झीत जर्मनी राजदूत स्वक स्वक छया झीगु नगरपालिका चाहिँ मखु काये बिया। जिमिगु चाहिँ विदेशं, जिमिगु देशं संसदं पास याःगु धिबा थ्व कायेदिसँ धकाः यक्व झीत धायो नि। जिमि पासापिनिसें सल्लाह यानाः, जिमि दकर्मी, सिकर्मी, ज्यामि ज्यासानिपिं फुक्कं त्वालय्‌पिनिसें सल्लाह याःबलय् फःसा झीसं हे दय्‌के, मफुसा जक विदेशीतय्‌गु सहयोग कः जक धयादीगु जूगुलिं जिमिसं जनताया म्यान्डेट, सल्लाह, निर्देश जिमिसं पालना याये मखु जूगुलिं कृपया छिकपिनि सद्भाव सहयोगयात यक्व यक्व धन्यवाद। जिमिसं थ्व स्वीकार याये मफुत धाःबलय् झी अर्थ मन्त्रालययापिं 2-4 करोड धिबा जूसा तिन तिन व काइपु मनूत झीसं 1 अर्ब 20 करोड धिबा झीसं मकायागु टाइमय् वपिं छक्क परे जू नि। पहिला पहिला झीत दबाब थें तुं कायेसा क, मकायेसा मेथाय् यंकेगु धायाच्वंपु मनूत धात्थें झीसं काये मखु धाःबलय् वपिं छक्क परे जुल। तर झीसं पासापिन्त धया झीगु देगः, झीगु फलसा झीसं दय्‌के नु धया नयेसाथं जनश्रमदान, आर्थिक सहयोग, जेन्सी सहयोग, अकिं झीगु जस्ताका तस्ते बने जूगु द केही सम्पदात अनं झीसं दय्‌कः च्वंच्वंगु द। न्हापाया पिरियडय्, न्हापाया ङादाया इलय् धायेगु जुल धाःसा 124 वटा, 124 गू फल्चा, हितिगः, पुखू, द्यःछेँ, देगः दय्‌कागु खःसा थ्व 10 महिना दत धायेमाल, 11 महिना धायेमाल। थौंयागु दिन 1 महिना लिपा झी 1 वर्ष दइगु जुल। थन 6 गते झी खालं च्वंच्वंगु जुल। थन तक खय् हीप्यंगू सम्पदात सम्पन्न याना, फल्चात, देगःत, आः नं वये सतःत, थें हीप्यंगू सम्पदा झीसं तक खय् थ्व 10 महिनाके न्हूगु सम्पदा सीदय्‌के धुंकल। 20 गू माय्‌कं दय्‌कः च्वंच्वंगु दु। छिकपिन्सं त्वालय् त्वालय् स्वःसां ज्यू, फुक्कं नं झीसं दय्‌कः च्वंच्वंगु। सुकें छुं विदेशीतय् सहयोग काये च्वंच्वंगु मदु। झीसं छगू हे जक धाये, झीगु थाय् झीसं हे दय्‌के नु। बांलाक मेपिन्सं दय्‌के मखु, झी हे दय्‌के हु। झी बाज्यापिन्सं दय्‌के सःसा झीसं दय्‌के मफु ला, सानय्‌म्ह। थ्व भावना दतले झी धायेगु दइगु जुल। यथें थजु मगु ला धाल कि अले मनू जब स्वार्थी जुइ नि, अले स्वार्थी जुल कि अले झी खतम जुइ। झीगु देशय् च्वंच्वंगु कारण थ्व हे खः। गय्‌कि उदाहरणया निम्ति झीगु देशय् तक खय् 2600 मेगावाट बिजुली उत्पादन जुल। 2600 मेगावाट बिजुली उत्पादन मध्यके 70 प्रतिशत निजी क्षेत्रं उत्पादन, 30 प्रतिशत जक झी सरकारं उत्पादन यानागु दु का, सरकारी तथ्यांक थ्व खः। धायेबलय् सुनं झीगु जग्गा का, पहाड जंगल फुक्क झीगु हे जग्गा का, नां फुक्क हे साझा का, डुबानय् लाइपुं फुक्क हे झीगु का। तर निजी क्षेत्रं छु यात धाःसा करोडौं अर्बौं लगानी यात, अकिं वक्व आम्दानी इमिसं बाकि यंकेगु। धायेबलय् देशके झी हनेवानीगु ले। न्हाचः झी गोविन्द दाइनं धयादिल नि, झी निजी क्षेत्रत ब्यूगु जुलिं यथार्थ खः थ्व। उदारीकरण धकाः नेपाली कांग्रेसया सरकार वये धुनेसाथं 2046 सालं उदारीकरण धायेगु निजी क्षेत्रत प्राथमिकता बीगु धकाः धाल। 49 सालं नसिं स्कुलत निजी यायेगु धकाः सुरु याकल। कल कारखानात निजी यायेगु धकाः सुरु। झीगु देशय् छुं हे दउ मखु। 34-35 वटा कल कारखाना फुक्क हे निजीके बिये धुंकल। सिंके मुंकं बिये धुंकल। धायेबलय् झीमा सरकारं राजस्व वये मफया, सामाजिक सुरक्षा भत्ता हे बिये मफइगु स्थिति वल। तलब हे नके मफइगु अवस्था वल धकाः धायेगु खँत बिस्तारं गाइगुइ गाइगुइ सुरु जुये धुंकल। छाय्‌धाःसा राजस्व हे उठे मजू। झी कर्मचारीतय्‌त 8 महिनाके 6 खर्ब 44 अर्ब तलब नकेत जम्मा ध्यबा उठे जुल राजस्व 6 खर्ब तक। कर्मचारीया तलब नकेत हे मगात धकाः सरकारया व चिन्ता। नगरपालिका प्रदेशय् प्रदेशय् सरकारं गु अनुदान बीगु धौ खः, व अनुदान हे बिये फइगु खँय् कम जुइगु जुल। भक्तपुर नगरपालिकायात थुलि करोड कम जुइगु जुल, चिठी हे वल का झीथाय्। न्हापा स्वये, न्हापाया वर्ष स्वये 3-4 करोड ति धिबा कम जुइगु जुल धाल का। कम जूसां झीसं मतलब याये मरु, बढे जूसां मतलब याये मरु। सूत्र अनुसारं व मिसन नियम अनुसारं छु यानी झीसं छुं हे गुनासो याये च्वंच्वं मरु। जनतात गना गना दुःख जू खः, अना अना धिबा तयाब्यु, सहयोग याब्यु, झीसं उलि हे जक धाये च्वंच्वं दु। तर सरकारं फःगु चिज हे जाना जाने झीत धिबा, जस्तै उदाहरणया निम्ति झीसं अस्पतालया निम्ति कम मैल, सिटी स्क्यानया सापे थिके जुल, येँय् वं यक्व वने माल, प्राइभेटय् वंसा च्यारो हिरो काइपति जुल, अथे थिके जुल धकाः धया, झी प्रदेश सरकारता गुलि धायेना, गुलि पत्र च्वयेना, संघ प्रमुखता गुलि धायेना, झीसं पत्र च्वयेना, सुं हे मन्त्रीतय् ध्यान मं। अय् जुल धाःसा का झीसं आफै ताये जू। 9-10 करोड धिबा वानेगु जुल ना। कय्‌सा झीसं हने वानेगु जुल थ्व। सरकारया विदेशया भरं झीसं छुं हे ज्या यायेगु मखु। थुगुसी झीसं 7-8 महिना ति बीगु जुल ना प्रक्रियाखय्, 7-8 महिनाखय् बिचय् झीसं सिटी स्क्यान नं तायेबलय् फुक्कं सुविधात झीसं ब्यू धायेगु हिसाबं सं च्वंच्वंगु दु। सारखय् धायेगु जुल धाःसा यदि झी अस्पताल मरु जूसा फुक्कं प्राइभेटय् वानेगु जुल, निजी अस्पतालय् वानेगु जुल। झीसं चय्‌धकां जाँचय् च्वंच्वंथाय् घटिउ 600 700 काइ जाँचय् जक यात तिनि का। वासः उलि हे थिके जुइ तिनि का। झीसं अथे धाये च्वंच्वंगु पति मरु। झीसं 20-25 मिनेटया भित्र जनतायात सेवा बियु। धायेगु हे थ्व। छेँय् छेँय् वं झीसं जनतायात सेवा यायु। झी समाजवादी विचारयापु मनूत जूगुलिं समाजवादी देशय् गय् ज्या सानेगु खः, अथे हे ज्या सानेगु। झी हे समाजवादी कानुन नं मखु झीथाय्, समाजवादी व्यवस्था नं मखु झीथाय्, तर झी समाजवादी लाइनयापु मनूत त्यं च्वं यां खः नि। अय्‌जूगुलिं समाजवादके शिक्षाके गय् व हे ज्या सानेगु, स्वास्थ्यके ज्या याइ झीसं व हे ज्या सानेगु, मेगु मेगु क्षेत्रके गय् जनतात मिले जुइ, झी उपभोक्ता समिति धकाः धाये, कानुन व हे धाये मजूगुलिं उपभोक्ता समिति धाये ला, समाजवादी देशय् सा जनस्तरं यायेगु कर हे ग्वार ग्वारकं ज्या यानाच्वनी। सेनातय्‌सं ज्या यानाच्वनी याना, स्वयंसेवक धकाः धाये पुलिसतय्‌सं ज्या सानाच्वनी, आनं स्काउटयापु मनूतय्‌सं ज्या सानाच्वनी। झीसं अकियागु अनुकरण गय् याये धाःसा झीसं 1 गते व 15 गते छथाय् छथाय् सरसफाइ यायेगु, कर्मचारीत नं च्वनेगु, स्थानीय जनतात नं च्वनेगु, बस झीसं थ्व हिसाबं बिस्तारं फक्व झीसं हज्याकेगु कोसिस त यानाच्वंच्वंगु दु। तर झीम्ह सरकारं स्वइबलय् छुं हे व मतलब नं मरु ग। मतलब मरु, व मतलब याइ नं मखु। गय् कुर्सीखय् च्वनेगु, गुलि च्वनेगु, सु च्वनेगु, अले सुयात तयेगु, फुक्कं खाँय् थज्याःगु जक ल्वापु। छुं मखुसां नं सरकार धायेमास्ति सरकार दये धुनेसां नं जिमिसं थ्व थ्व यायेगु धकाः वये मखु खः नि। तक च्याक्क तक पुनर्गठन यायेत प्रचण्ड ज्या हो। तक गुलि महिना दत तक ङाः ला खुला। च्याक्क पुनर्गठन याये पूर्णता मजूनि तक सरकार। इमिसं घोषणापत्रके च्वयात इमिसं यार द ला मरु ला, झीके यार द निसा। सरकारले पूर्णता पाएको 6 महिनापछि गाउँपालिका, नगरपालिकामा यस्तो गर्नेछौँ। फुक्कं पूर्णता पाएको 6 महिनापछि हो। पूर्णता हे दउपति मखु नि। धाल धाःसा छु रे, जिमिया सरकार हे पूर्णता प्राप्त मजूनि। 100 दिनया भित्रय् यक्व ज्या याये फु नि। सरकार गथे धुं महिनौ महिना दये धुंकल, खालि उमास्याउ सरकार वल धाल, उमा मन्त्री जुल धाल, मन्त्री जुल मतलब दउपति मखु। जनतायात गुलि दुःख धाये सरकार सिंहदरबारय् च्वंपुनिसं मिखा मखां। उदाहरणया निम्ति न्हाचः गोविन्द दाइनं धाल, झी सःया हे खां का। सःया साह्रै थिके जुयाच्वंच्वंगु खः नि। सःया मवः हे खः नि। सः हयु जम्मा निगू कम्पनी हयु का, झीम्ह सरकारं जिम्मा बियातःगु। छगू साल ट्रेनिङ कर्पोरेसन धकाः धाइ, वं हयु। छगू कृषि संस्थान धकाः हयु। कृषि सामग्री संस्थान। नेवाःतय्‌सं ल्हाः थाना सः हये मफया धकाः। छाय् सः हये मफया धाल धाःसा, सः न्हापा स्वये यक्व हे थिके जुल। सरकारं ब्यू अनुदान साप हे घटिं बिल। अय्‌जूगुलिं सःया मू नं बढे याउ। तर टेन्डर यायेत जिमित समय मगाः जूगुलिं असारं जिमिसं सः हये मफुत। हे ल्हाः थाने धुंकल का इमिसं। धायेबलय् वापिं ला सः दइ मखु। फरक हे मरु थुकी। जुला छु ले धाःसा, झी थ्व घनश्याम भुसाल धायेमाः थौंकन्हय् माधव नेपालया पार्टीके झाल वय्‌कः, वय्‌कः कृषि मन्त्री जुयाच्वंच्वंबलय् झी छकः वां का। झी प्रेम दाइपुं जिपुं प्यमा ङामा दय्‌कः दय्‌कः वनाः सःया अभाव जुल। ए मन्त्रीजी, छिके यार द ला कि मरु थ्व? सः थज्याः थज्याः जुयाच्वंगु दु। कमरेड, नसक्ने रहेछ ला। छिगु चाहिँ छिं च्वयातःगु किताब नं ब्वं तयागु दु, छिं च्वयातःगु लेख नं न्ह्याबलें ब्वं च्वं, छिगु भाषण नं सदां न्यं च्वंच्वंगु दु। छिगु बयानय् एकदमै दर्शनय् एकदमै छिं च्वयादीमाः खः नि। धायेबलय् ओहो, कमरेड, नसक्ने रहेछ ला। छाय् जुला छु जुल धाःसा, वय्‌कलं खँ कं ला। झीत मवः गुलि सः मवः खः, व सः मवः दक्वं चाहिँ भारतयात माग याइ जुयाच्वना। भारतयात गुलि सः मवः खः, उलिके नं झीगु नं तंगः टेन्डर याइ जुयाच्वना। ग्लोबल टेन्डर, विश्वव्यापी टेन्डर याइ जुयाच्वना। संसारय् दक्व मध्ये युरिया बांलाः धाये चाइनाया जुयाच्वना। चाइनाया हे चाहे मजू जुयाच्वना का। इन्डिया व चाइना धायेबलय् झी धाये मवः हे मखुत, झी नाव मिउ बराबर ताल यायेपुं पति जुल। अले वं मेमेगु देशं हइबलय् भारतं थःत 6 महिनायात स्टक तयानि जक, अले नि बाकी जू व नं म्याद फुइ थें च्वंगु, कमसलु, अले नेपालत छ्वयाइ जुयाच्वना। थ्व वर्षके चाहिँ व नं याये फइपति स्थिति मखु जुलिं जिं सः हये फइ स्थिति मरु हं का। सःया अभावं थथे जुयाच्वना। झी सः 5 किलो कायेत सुथय् निसें बहनी थ्यंक तक लाइन च्वं। सुथय् 4 बजे निसें 12 बजे तक लाइन च्वं। च्वनेम्ह 5 किलो सःया निम्ति। जूगु हे झी फुक्कं वःगु सः हे खः। व जिम्मा हे भारतयात बियातःगु जुयाच्वन धायेगु। जिम्मा मन्त्रीजुं हे धयाबीबलय् खाँय् हे सिधल का। धायेबलय् झीसं गबलें दइबलय् मखुत सः, अःपुक दइ मखुत। झीसं न्हापा नं झीसं धयागु खः नि। झीगु देशय् सः कारखाना तये, अझ जक धयागु हे मखु नि। झी अध्यक्षजुं धयाच्वंगु दशकं दये धुंकल का। हिदा निदा माय्‌क दये धुंकल। वय्‌कः संसदय् जक सा सः कारखाना दय्‌के माल, झी च्वंबलय् झीसं नं धया नं ज्ञान फुक्कसिनं। व सः तल कि इमित कमिसन मदइ। खालि थः गय् ध्यबा नयेगु, लिपाया चुनावय् गय् त्याकेगु, गय् सम्पन्न जुयेगु, थ्व बाहेक छुं हे चिन्तन व गय् उत्पादन बढे यायेगु धाये मतलब हे मदु। उत्पादन हे गनं बढे जुइ, सः दःसां हे बढे जुइ स्थिति मदु। पहाडय् वनासा फुक्कं बुँ बाँझ जुल। युवात फुक्कं विदेश वनी, कि मलेसिया वनी कि कतार वनी कि अरब विभिन्न देशय् वनीगु जुइबलय् झीके युवात हे मदये वये धुंकल। बरु युवात हे छ्वयाब्यु। थ्व युवात थन तयातल धाःसा झीत क्रान्तिया खतरा दु। अय्‌जूगुलिं युवात विदेशय् छ्वयेगु क्रान्ति लिपा लाइगु धयाः कांग्रेसतय् बुद्धिखं एमाले माओवादी नं उकी हे वनागु। न्हापा बन्दुक ज्वंच्वंगु माओवादी धपुं फुक्क विदेशय् गः। तर छगू थुमिसं याद याये माःगु छु खँ धाःसा युवात थें विदेशय् वनेगु क्रान्ति रोके जुइ पति मखु। क्रान्ति याइपिं थन हे जनता दये खः नि। जनतातय्‌सं चाहिँ निरन्तर थ्व संघर्ष हने यंकाच्वनी। अमि स्वयेबलय् ल्वाइपुं मत का, युवकत फुक्कं पिने वने साथं चाहिँ ल्वाइ मखु व खँ मखु। थनाच्वंगु जनतात असन्तोष जुल कि, थनाच्वंगु जनतातय् गु विद्रोहया भावना व झन झन चर्के जुइ, अले क्रान्ति जुइ। अय्‌जूगुलिं झीसं थ्व सरकारं याःगु ज्याखँयात एकदमै आलोचनात्मक रूपय् झीसं स्वयाच्वनागु दु। अथे छिकपिन्के याद दइ विराटनगरय् बन्द का, हडताल का, का फलाना फलाना धकाः अखुन्हु मनू छम्ह सी हे सित का। जाति यानाः राज्य तौ, कोशी प्रदेश तक प्रदेश तौ जूगुलिं कोशी प्रदेश मज्यू, लिम्बुवान हे जुइमाः धयादिल। आन्दोलनया माग हे प्रदेशया नांया माग। झीसं न्हापांनिसें धया नि, थ्व जातयाके थाय् वने मज्यू। जातया थाय् वनाके झी खतरा दु। झीगु 100 माय्‌कं यक्व जात जातित दु। गुइगु माय्‌कं भाषाभाषी दु थासय् भाषाया आधारय्, जातिया आधारय्, धर्मया आधारय् यदि राज्य विभाजन यात धाःसा थ्व तसकं झीत खतरा जुइ नि। अय्‌जूगुलिं थ्व याये मज्यू। झी संविधान सभाके बारम्बार बल्ल बल्ल पहिलो संविधान सभा विघटन जूगु, दोस्रो संविधान सभाके माओवादी कमजोर जुल का जातया थाय् महं। मखुसा उखुन्हु दौ अवस्थाके झी काठमाडौं उपत्यकायात नेवाः राज्य, गुथाइँ ताम्सालिङ राज्य, गुथाइँ मुगराज राज्य, गुथाइँ मधेसी राज्य, का लिम्बुवान राज्य धथाय् लिम्बुवान हे जुइमाः। प्रचण्डं घोषणा याःगु लिम्बुवान राज्य, प्रचण्ड प्रधानमन्त्री जूबलय् लिम्बुवान राज्य जुइमाः धपिं गोलिं कय्‌क स्याये स्यात। स्वयादिसँ, अयागु स्थिति। अय्‌जूगुलिं मखु मभिंगु ज्या पुसा तल कि धाइगु दनि। काय् पियं तुलसी उम्रे जुइ मखु, ठ्याक्क प्रचण्डपिन्त माओवादीत थ्व हे लगे जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं गलत ज्याखँय् झीसं धाये मज्यू धकाः थ्व हे खँत ल्हं च्वंच्वंगु पति जुल। अकिं थज्याःगु फुक्कं विषयखँ नं झी पासापिं न्ह्याबलें सचेत जुयाच्वंच्वनेमाः। अले मेगु खँ जिं ताःहाकः मदुसे थनागु न्हाचः छक्वःचा थ्व आवास योजनाया नं खँ वये धुंकूगु जुल। झीत आवास योजना दय्‌काबलय् मुख्य कारण छु धाःसा घर जग्गा तक जुइपिसं यक्व हे लबः नयाः झी किसानतय्‌त यक्व दुःख बीगु। झी यक्व हे भुक्तभोगी पासापिन्त लां लिया न्यं कि भाषा ठीक हे हं। अले दुने ता वने मजिक बार ताये बिउ, पर्खाल दं बिउ, अले व्यवसाय बिउ, मब्यू जूसा कर कर हे धम्की धाम्की बिउ, सिंकी मुली जग्गा न्याइउ। थ्व हे झी यक्व थासय् स्वयाच्वंच्वंगु जुल। थ्व हे मजिल कर कर हे झीसं न्हापा कमल विनायक जुल, लिबालियु जुल, तुमच्व डोग्रे जुल, आवास योजना क्रमशः झीसं थें आवास योजना यायां हे थ्व बांलाक जनतातय्‌त फाइदा जू धाये अना सिये दत। छाय्‌धाःसा पिनेयापिन्त भतिचा अप्ठ्यारो थें च्वं, दुनेयापिनिया निंतिं यां छगू किसिमं यक्व हे फाइदा जुइ वनी झीगु। थ्व हे याये मालिक नुरक देक्व मिब्याः नं झी तःधाये दत, झी सं च्वंच्वं झी पासापिं चुनावय् वने न्हापांनिसें पासापिं दुःख सियादीगु खः, झी नं दुःख सिया, कन्हय् अय्‌सा व्यवस्थित दय्‌केमाः, झीगु अनुभवत नं थन हे प्रयोग याये मखु, मेथाय् स्वयाः अझ व्यवस्थित दय्‌केमाः धयाः झी लगे जुयाच्वं। लिबालिबि योजना दल, आवास योजना दये न्वय्‌साथं यक्व मनूतय्‌सं विरोध दःसां तबि नं अना झीसं सम्पन्न याये धुंबलय् अना निगू कलेज, इन्जिनियरिङ कलेज दत। कम से कम व लिबालिबि ब्वनीपुं मचात दक जूसा च्यारु हिरो मचात, लिबालिबि ब्वनीपुं मचात दक दत। बागेश्वरी स्कुल नानां तुं, निगू निगू इन्जिनियरिङ कलेज नानां तुं, मेगु मेगु कलेजत स्कुलत उलिमछि दये धुंकल। उलिमछि मस्त ब्वंकेगु थाय् ओहो, छगू शैक्षिक केन्द्र जुल। आः नं वयाः तुमच्व डुगुरय् तयेन, मालपोत अनां तुं, जिल्ला अदालत अनां तुं, आः नं वयाः ख्वप अस्पताल अनां तुं, दय्‌केबलय् झी जनतातय्‌गु विकास हे थथे जुइ जुयाच्वन। झीके अनुभव याना दत नि। अय्‌जूगुलिं झीसं थ्व देक्व मिब्याः नं थज्याःगु किसिमं याये माला धयाः झी यक्व हे प्रयास त जूगु खः। जनतातय्‌सं थ्व यक्व प्रतिशत कटे धाल, विरोध त जुल। अय्‌सा छुं हद तक गुलि याये ज्यू खः, हदै तक झीसं कटे ब्यू। झी नगरपालिकाया लबः नइगु मखु। नगरपालिकाया जनतायात सुख बेता, सुविधा बेता, व्यवस्थित शहर दय्‌केत यं च्वंच्वंगु खः। उलिमछि झीसं धया, जिमिया संघर्ष समिति धाल अनेक, अनेक, अनेक विवादया झिता लिज्याक जुजुं जुजुं अन्तिमय् झीसं अय्सा 1400-1500 किता तकसां खोले यां बिल, करिब करिब 1500 ति किता त झीसं खोले यां अखुनु। खोले याःबलय् थ्वयां मिके ब्यू मखु धइगु झिता बन्द यां ताये थकल। आः नं वया ऋण नं बिके ब्यू मखु, पुरा चिये थें तुं। अले झी पासापिना थथे मज्यू, झीगु हे थाय् त खः। चिच्चाबुदे मजूपुं सुं दःसा च्वं च्वं लिसं। लिपा छु सम्भव दइ खः जुइ? जुइ हे मजुइगु खँ खँ जुइ सम्भावना हे मखुत। जुइगु अड्डगां छिपिसं मदःसां यायेगु खः। सुयातं अन्याय यात झीसं यानागु पति मखु धकाः धाये। बिस्तारं खोले दु। 400-500 मनूतय्सं उकियागु झी पूर्जात फिर्ता काये धुंकूगु दु। फिर्ता काये निंतिं निवेदन नं वयाच्वंच्वंगु दु। मुख्य खँ झीसं छु धाये, 1654 रोपनीके थ्व आवास योजना यानागु खः। व 1654 रोपनीके यानाबलय् लां जक तयेकेगु जुल कि झीके करिब करिब 14 किलोमिटर तियां लां हे दइगु योजना हे कि। झीसं 2.7 किलोमिटर धायेबलय् करिब करिब 2.75 किलोमिटर त पिच यायेगु जुयाच्वंगु दु। छिमिके यात हिउँ सल्लाहकारी नि ख्वप कलेज तक। पिच यायेत झीसं बन्दोबस्त याये माला धकाः थौं हे नं झी सडक विभागयापनिसें खां जूगु दु। अन चाभाचा लिकया ब्यूसा ज्यू, व चात लिकया बिल धाःसा व फुक्कं जिमिसं पिच याये, सरकारी बजेट झीसं व पिच यायेक व फुक्कं 2.5, 2.75 किलोमिटर व पिच दइ व। आः नं वया झीसं व लांया बिचय् बिचय् नं 50-50 मिटर ति पिच यायेगु धायेगु झीगु इस्टिमेट त दु। अथे यंकेबलय् झीसं यक्व हने यंके फइगु खने दु। लांयात जक वानीबलय् 382 रोपनी जग्गा वानीगु योजना, खुला क्षेत्र धायेगु 74 रोपनी जग्गा वानीगु योजना। झी मनूत छम्ह हे जिगु जग्गा थाहां च्वं थाना याये मखुसा माने मज्यू। उकिया उपचार दइ हे पति मखु। सुनां चाहिँ अथे धाल धाःसा व समस्या समाधान जुइ मखु। पहिलो खँ अ हे झी क्लियर का थुके। लां दथि लाःम्ह मनूयात लां हे दथि तयेगु जुल धाःसा हे व योजना यायेबलय् छु अर्थ जुल धकाः। झीसं योजनाया बन्दोबस्त यात जक मछिंथाय् छथाय् लां अप्ठ्यारो नं जुला जुये फः। का फलानाथाय् थथे यंकेबलय् अरे वा, झीसं आपालं योजना याइबलय् न्येमा प्यमा सिता अथे अप्ठ्यारो, अझ अप्ठ्यारो त बरु सप्ठ्यारो गय् याः। खाँय् थुखां जक वयेमाल। योजनाया असफल यायेगु तरिकां खँ ल्हाइगु थ्व मिले मजू। अय्जूगुलिं झीसं वय्कःपिन्त नं सःत, छलफल यानागु दु। झी म्हिगः म्हिगः नं च्वंका वय्कःपिन्सं थु। छिपिसं अझ माग तयेत कम से कम भचा सोचे यानादिसँ। जिमिसं नगरपालिकां लबः नयेत सांगु जूसा व हे हिसाबं धयादिसँ। लिबालि फुक्कं पिच नं व हे ध्यबा खँ, अन याःपिं पासापिं जनतातय् व हे ध्यबा खँ जूगु दु। खानेपानीया बन्दोबस्त व हे ध्यबा खँ जूगु दु। अन फुक्कं मताय् बन्दोबस्त जुये धुंकूगु जुल। अन बाकी छु दनि छु? अथे धाःथें थ्व नं झीसं अथे यायेगु खः। छाय् थथे विवाद यानाच्वंगा धायेबलय् अथे जूसा जिमिसं नं फक्व ग्वाहालि याये छिकपिन्त। जिमिगु व आयोजनाया विरोध हे मखु। फक्व मथाय् सिधय्के माला। जिमि भचा भचा समस्यात दु धकाः वय्कःपिन्सं थथौ समस्यात धाये धकाः। अथे धयादिउसां झीगु फलाना थाय् वनेगु जुल, ढिस्काना थाय् वनेगु जुल, थथे यायेगु जुल, अय् यायेगु जुल। सुनां अथे धम्कीके चाहिँ झुके जुये छानिगु पति मखु। योजनाके यदि मिले मजूसा छिपिसं धःसां मधःसां जिमिसं करेक्सन याये, क्यंदिसँ। मिले जूगु चिजके न्ह्याम्ह हे वया याःसां थथे जुइ मखु धकाः धया। जस्तै कि झीसं लिबालिबि आवास योजना याःबलय् छम्ह मनूया जिं नां काये मखु, छम्ह मन्त्रीं 3 क तक फाइल यंगु दु। उबलय् आवास योजनाके झी अध्यक्ष जुयाः ज्या संकागु खः। 3 क तक हो, मन्त्रीया आदेशं जुइ मखु, झीगु नियम अनुसार जनतायात फाइदा जुइ हिसाबं यंकी। धया खुइँ खुइँ झीसं अथे हे वंच्वंच्वंगु खः। थन नं अथे धायेच्वंच्वंगु दु नि, ए फलाना, फलाना। झीगु समस्या मेपिसं सी हे मखु नि, झीसं गुलि सियागु खः। अय्जूगुलिं छगू चरणय् झीसं छुं हे समस्या मरु टाइपयापिं मनूतय्त अयात खोले यानाः नु। अले बाकी दकि उकिं नं समस्या दःपिं जूसा भचा लिचिल च्वनी। अले वय्कःपिन्सं जक झी छलफल याये धया झी च्वंच्वंगागु खः। अले मेगु समस्या दःगु धाःसा गुथियागु जग्गा यंच्वंपिनि भचा समस्या दनि। गुथियापिन्सं नं झी तःगु छलफल जूगु दः झीके। वय्कःपिन्सं छु धाल, 1 रोपनी जग्गाके जिमित लां दःसां मदुसां 1 रोपनी जिमित पूर्जा मं का। वया जुइ वये खँ मखु। उलिमछि मनूतय्गु पति जग्गाके झी लां दय्के धुन, गुथियागु जग्गाय् जुइ हे मखु। गय्कि लिबालिपिं नं दय्का, उकी छुं हे समस्या मरु। तुमचो डुक्रे नं छुं हे समस्या मरु। कमलपिं नं थुकी जूबलय् व खँ उठे च्वंच्वना। थ्व खँ जुइ मखु थ्व। धयादिया, वय्कःपिन्सं थुकी वय्कःपिन्सं नं कानुन ज्वयाच्वना, आम कानुनया खँ त मखु। छिकपिन्सं लांयात वान जूसिने हं, व लां काटे हे याइ नि। व्यावहारिक रूपं खः, तर जिमि नियमं मब्यू हं का। अय्जूगुलिं व छगू गुथियागु झीत समस्या दनि। आः नं वया मेगु गज्याःगु किसिमया समस्या दः धाःसा, 100 किता जग्गाय् झी छेँ दःपिं पासापिन्त तं बिये मफुत। 1 पैसा तं बिये मफुत, 3 पैसा तं बिये मफुत, 1 आना तं बिये मफुत। वय्कःपिन्त लिता मबिसें तयागु छगू कारण छु ले धाःसा, जग्गाया मूल्यांकन झीसं याये मानि कि। जग्गाया मूल्यांकन मयाकं बिल कि, ओहो, अतकं थथे ए धकाः धाइगु जुल, थुलिखं बिला, उलिखं बिला धाइगु जुल। पासापिन्त अध्ययन याः स्वयादिसँ। थुगु थासय् गुलि वां, थुगु थासय्। काइमासित दांक मथें च्वनी, ब्यूमासित थिके थें च्वनी। चलन चल्तिया मूल्य स्वयाः झी अन याःपिं जनतातय्‌त छेँ दःपिं जुल धाःसा, जग्गा दःपिं जुल, तं ब्यूसा भातिभाति तं बीपिं मनूतय्‌त खोले याःगु जूसा अयात छकः सामान्य छकः होमवर्क याये धकाः धया छकः बांलाक छकः अध्ययन याःदिसँ धकाः पासापिसं अध्ययन यानाच्वंच्वं द। दःसां मदःसां झीगु थ्व ज्या हे जुया हे च्वंच्वं द। नत्रसा छु दे, थाना थुलिकन धाल, आना उलिकन जुल, तुरन्त हानं झी हलइपुं पति पासापुं जुइगु पति जुल। अय्‌जूगुलिं व्यावहारिक रूपय् छु जुइगु खः? उकिं झीत नाफाया हिसाबं चले याये मू। कम से कम आवास योजनात मक्व धिबाया उठे जुये माल नि। झी नगरपालिका कोषं चले याये खां मखु। अय्‌जूगुलिं थ्व हिसाबय् उकिं नं ज्यात जुयाच्वंच्वंगु पति द। अथे नं वया झी छेँ दःपिं हे पासापुं जुल। जग्गायापिन्त जग्गा थप याये खां जुल। छेँ दःपिन्त नं तं बिये मफुन नि द। छेँ दःपिं गुम्ह नक्सा पास जुयाच्वंच्वं जुल। ठ्याक्क लां दय्‌कः इबलय् कः, जिगु हानं मापदण्डके लाका बीबलय् झीत समस्या जुइगु जुल। व नं खः। आसेंलि अय्‌सा अझ मि भचा नि छलफल यानादिसँ। झीसं प्राविधिक रूपय् जिक्व ढिला याये खां मखु, मिले याये माल। स्यनेगु स्वयां झी ढिला जू ज्यू नि। स्यनेगु स्वयां झी अय् यंछन्हु स्यंकः छु धाले क्यां वयां भद्रगोलय् जुल नि। ढिला जुल धकाः छुं आपत्ति याये मज्यू। तर बांलाक ज्या यानागु धकाः थ्व हिसाबय् अन नं रोके जुयाच्वंच्वं द। अथे नं वया नगरकोटया लायापुं पासापिसं नं धयाच्वंच्वं द, न्हापांनिसें धयाच्वं द। वय्‌कःपिनि नं अय्‌सा भचा आसेंलि थ्व विषय झी छलफल याये ज्यू। थथे गुलिं थासय् ल्यंक ल्यंकं चिंक्व चिंक्व सुधार यायां झी हने वंच्वंच्वंगु खः। अथे मखु जुल धाःसा न्हापा स्वयाः झी यक्व हे प्रतिशत झीसं पासापिसं यादय् दइ, यक्व हे झीसं अकि कम याये धुंगु द नि। अथेसां तबि नं गुलि पासापिं चाहिँ अकि चित्त बुझे मजुया खुब जिक हालान्त च्वंच्वंगु द। छगू निगू खँ धाये मखु छु ले धाःसा अन पर्ति जग्गा नं द। अन वया झी विभिन्न किसिमया थथे संरचनात झीगु सार्वजनिक संरचना नं दु। व सार्वजनिक संरचनात धायेगु झीसं मकःसां, लिपासां, लिपाया पुस्तां जूसां व लिता काइगु तिनि। झीगु नियम कानुनय् लिता काइगु तिनि। थ्व पुखुली सुनां नं छेँ दय्‌का तःगु जुल धाःसा थ्व पुखू हे खः धकाः प्रमाणित जुल कि व 100 दँ लिपा 100 दँ लिपासां व पुखू हे प्रमाणित याइगु। अया नियम नं याये ज्यू थ्व। अय्‌जूगुलिं अन अझ जू बन्दोबस्त दथाय् जुया झीसं व हे खँत पासापिं नाप कं च्वंच्वं, जिमिगु छेँखय् थथे यात, सुनां झीत कायेत ताःगु पति मखु। गय्‌कि उदाहरणया निंतिं झीसं 7 नम्बर वडाखय् न्हापा व गु वडा समिति दय्‌कः तयातयागु खः। वयां टुक्रा टुक्रा यं नयेत ताःगु खः नि। अया थें पुखू नं दउ मखु वयां, फुक्कं जग्गा यं तयातःगु पति। थ्व मिले मजू धकाः झी अन किसान पासापिं नं खँ ल्हाये नं, झी गुथि संस्थाया नायः हाकिम नसिं नं खँ ल्हाये नं, ज्वंगः ज्वंगः कारवाही याये थें नं जुल। अनेक अनेक विवादया लिपातय् कः अय्‌सा थ्व पुखू हे खः, बाह्रै पुखू नां दउ खः, बाह्रै पुखू हे खः धकाः लिता बियानि। अकि हे झी वडा कार्यालय नं बने जुल, अकि हे झी पुखू नं बने यान, अकि हे झी बोरिङ यं नां थाकय् थ्व फिल्टर यं छगू क्यान चाहिँ 20 रुपियाँ खः, फुक्कं मिया नं च्वंच्वं द। अनापुं पासापिसं, अना कर्मचारीत तय् कः अय्‌सा, थानापुं कर्मचारीत तय् झी नगरपालिकात मू मू 60-70 लाख माय्‌कं ध्यबा खर्च यं, नां बोरिङ यं, फिल्टर यं, 6-6 हजारया 20 तका लाक न्हापा 10 रुपियाँ का हिरकां बियाच्वंगु खः। 20 तका ल्याखं दनादन व बिया नं च्वंच्वं द। व फुक्कं जग्गा अझ नया तयातःगु पति व्यक्तिं अझ न्ययेत टुक्रा टुक्रा यं तयातःगु जग्गा हे खः। अझ नं झीसं लिता याये धुंगु पति जुल। क्यान्सर अस्पताल झी हे मखु ला, छिपिं हे खः नि, दक्व हे पासापिं। ओहो, झी भ्रष्टाचार जुल धाल। आन्जौपति समाचार वःगु द छकः खँ ल्हाये माला धया, अध्यक्ष भागाभाग। उपाध्यक्ष नापलाये माला। गुबलें बिरामी जुल धाइ। अले झी पासापिनि सल्लाह याक नगरपालिका कः धयादिया। झीसं नगरपालिका धाये नये साथं गन्जागोल सुरु जुल। लिपातय् सर्वोच्च अदालतय् मुद्दा ताये हल, मुद्दा सा मुद्दा कः। मुद्दा नं झी ल्वहं च्वने नं। अले प्रदेश सरकार, संघ सरकार नसिनं झी समन्वय यानाः च्वंच्वंगु द। अमित झीसं छेरे याःगु पति मखुत। तलब नके माल, तलब हे चेकय् सही मयात। येँ वयागु छेँ घेरा जक गुलि तक जुयाः नं कर्मचारी डाक्टरतय्सं। डाक्टरतय्सं छेँ घेरा यं या झीथाय्। झीसं धया, यं घेरा यं। 9 बजे तक त येँ घेरा यं चेकय् सही याक तलब नउ नि क्यान्सर अस्पतालय्। अझ उथाय् थंगने सरकारी जुल का व। अरबौंया सम्पत्ति नि। झीसं जोगय् यात सां धायेगु थ्व हे का। 79 रोपनी झी बापिनि झी ककापिनिसं चले यात जग्गा त खः नि। जम्मा 600 व 700, 800 ध्यबा रोपनी खँ काय्‌काय्‌तातःगु नि हुँ 79 रोपनी जग्गा। झी वानय् दुने केरा लगे छुं। जनताया सम्पत्ति का जनताया हे जुइ। धयां झीत मुद्दा का, अख्तियारं छु छु मुद्दा त अनेक अनेक कः, अय्‌सा प्यरे जुइ। जनताया सम्पत्ति जोगय् याये निंतिं न्ह्याथाय् वनेत तयारी। धाधां जुयाः नि आखिरय् छगू सहमतिके छिकपिनि कर छिकपिन्सं कायेदिसँ ला, 50,000 ध्यबा झीसं सहयोग काये छुं छां अनाव झीसं छुं कार्यक्रम यात कि 50,000 ध्यबा। न्हापा झीसं 40,000 काये वल, लिपा ल्वापु जुल, अमिपु मनू छमा निमा हया झीसं घन्टौं तक झी नगरपालिका ताय्‌तय् तय् नं कप मल सा छिकपिनि छिकपिन्सं ध्यबा कायेदिसँ धयाः नि झीसं दैनिक 50,000 ल्याखं अस्वीकृति बिया ताय्‌तय् तयागु दु। थथे यां झीसं थःगु संरक्षण यायेगु पति धायेगु थ्व का, सार्वजनिक जग्गा संरक्षण धायेगु पति। थुकी झी लिचिले मज्यू। अथवा देक्वय्‌म्ह यानाः नं जुये फु, लिबालिम्ह नं जुये फु, तुमच्वय् नं जुये फु। न्हापा न्हापा यदि ब्वंगः जूसा ब्वंगः हे जुइ, तुछि जूसा तुछि हे जुइ, हितिगः जूसा हितिगः हे जुइ। व हे संरक्षण मयाः जूसा झीसं छु अर्थ जुइ? भचा भचा बरु सरे जुये फु, भचा भचा मिले याये फु थुकी, तर अझ संरक्षण याये धाःसा झी जनताया सम्पत्ति संरक्षण खः। थ्व हिसाबय् झीसं सनाच्वनागु पति जुल। अय्‌जूगुलिं झीसं थज्याःगु खँय्‌त कयाः उखुन्हु तिनि जक नं झी स्कुल ध्वकाय् नं थथे 3.5 वर्ष तक ल्वापु। येँय् नं छम्ह सांसद स्वक्वः तक झाःगु झी नाप। थ्व जुइगु पति मखु। महाद्यः तायेतःगु दु, लालपुर्जा कायेतःगु दु, महाद्यःयागु जग्गा गुबलें थ्व जुइगु पति मखु, थ्व निजी। जिमिसं याःगु मखु। दया थें झीनिसें ग्वान ज्यांगो ज्यांगो पु मनूत वया हवाय् च्वं, आम खां जुइ मखु आम। छिकपिन्त थासय् झासँ। आम जा धम्की, दबाब बियाः अथें लगे, थाना खपु याना लगे जिमिगु थासय्। धाल, छकः वान, न्यकः वान, गबलें गबलें व मि दाय् दाय् थें ग्रुप ग्रुप वइगु जुल। अनेक अनेक जुयाः नि, थ्व झी लाबला दत झीत। व जग्गात स्कुल ध्वकाः फुकं। एक आना हे करोड करोड वांक माय्‌क न्यं, झीत कर ग 2 आना ति करिब करिब झीत नगरपालिका त्वःत लालपुर्जा झीसं हये धुन। अय्‌जूगुलिं छिकपिन्त थ्व ब्याक च्वंच्वंगु खः। अथे हे झीसं सार्वजनिक जग्गा सम्पत्तिके न्हापा झी खां नि महाद्यः कुचुय् च्वंम्ह पति प्वंले तायेत नं स्वयाच्वंगु। तायेत लग छ्वया। थज्याःगु नं दु नि। अय्‌जूगुलिं झीसं मतिइ तयागु छु धाःसा सार्वजनिक जग्गात सम्पत्तिया सवालय् हानं छम्ह निम्ह पासापिन्त अप्ठ्यारो जुये फु। झी बाःपिनि यं थकःगु दये फु, बाज्यापिसं यं तायेतःगु जुये फु, झी काय्‌पिन्त, छय्‌पिन्त भचा चित्त दुखे जुइ। तर अथे यं तल कि नयातःगु जुल कि व जिन्दगीभर का थथे नयाच्वंम्ह, नयाच्वंम्ह धाय्‌क च्वनी। झीसं बरु त्याग यं नगरपालिकाया हे खः, जनताया हे खः धकाः झीत बिल धाःसा आहा, धाये मन सन्तोष जुइक कम से कम नं। झी न्हापायापिन्सं स्कुल दय्‌केत जग्गा बियु, छुं कलेजत दय्‌केत कर ग दान बियु। झीयां व दान मखु व, झीगु चिज फिर्ता जक कायेगु पति चिजके झी कोसिस यानागु नं खः नि। अय्‌जूगुलिं ब्वंगचा छगू दसा, ब्वंगचा गय्‌क च्वंगु खः थें, लाँय् लात, अय्‌सा भचा चीक मेथाय् दय्‌कि, फल्चा द भचा अय्‌सा मेथाय् दय्‌कि, दय्‌केगु। जस्ताका तस्तै दय्‌केगु, तर भचा चिले भचा लाँय् दथि फल्चा दय्‌के मजिल। अन न्यंगु सुं वयाच्वंगु दु के। ब्वंगचा नं खाँत वयाच्वंगु दु। दय्‌के दय्‌केगु हे खः। तर फरक थासय् भचा मिले हं फुक्कसितं पाय्‌क परे जुथाय्, न्हापा थथे दउ खः नि धयादिया, अथे हं झीसं दय्‌केगु कोसिस त यानाः च्वंच्वंगु दु। अकिं गुलिं पासापिन्त थज्याः थज्याःगु अर्थके जूसा भचा अप्ठ्यारो जुइ ला धायेगु लगे जू। व नं बाहेक झीसं स्वयेबलय् जनतातय्‌त उलि अप्ठ्यारो जुइगु झीसं मखं। छाय्‌धाःसा झीसं प्राविधिकतय्‌निसें बारम्बार खँ ल्हानां जनतातय्‌त अप्ठ्यारो जुइगु ज्या याये मते। अप्ठ्यारो जुइपिं पासापिन्त जूसा थकं स्वया लिपातय् ताय्‌दिया। झीसं नक्साय् सार्वजनिक जूगु खः हे खत। अय्‌जूगुलिं गन तक अप्ठ्यारो झीसं ध्यबा नं पुले माले फु। मखुत धाःसा जग्गा नं न्यंकाये माले फु। मखुत धाःसा अझ जग्गा तं नं बिये माले फु। ठीक मिले जू जग्गा प्लट नं मिले, अनेक अनेक झीसं विकल्प याना दइ नि। मवःपिन्सं दुःख ब्यू जूसा झीसं सह यायेगु पति मखु। मवःपिं पासापिन्सं धायेसं मयाकं मयाकं नं, थथे याःगु का, याःगु का। छम्ह निम्ह दनि तिन हाली फुन दः का। म्हुतु सुयाके मरु, झीसं फुक्कसिनं धाये फुक्क नि, जवाफ जक बियात सुं नं मफु धकाः। अले पासापिन्त धाये, पासापिं छकः निकः साप झोक पिकाइ। झीसं धाये, म्हुतु झीसं दताः धकाः झी जनप्रतिनिधि धकाः, जनताया मतं त्यं च्वंगु फुक्क, वय्‌कःपिन्सं झीत त्याकः तयातःगु खः। अकिं झीसं तमं धायेगु पति मखु। झीसं जनतायात अन्याय परे मजूगु खः धाये प्रमाणित याये फय्‌क जक ज्या सानेगु। प्रमाणित याये फत कि सुं नं धाये फइ मखु नि। अय्‌जूगुलिं झीसं थथे हे सानेगु खः धकाः बिस्तारं थ्व ज्यात हज्याक च्वंच्वंगु दु। यक्व न्हापा झीत विरोध याःसां, हःसां पासापिं, अय्‌सा झीपिं मिले हे जुयाः ज्या सानेगु खः धकाः न्हापां नं झायाच्वंच्वंगु दु। झी उकी एकदम हे खुसी जुया, छाय्‌धाःसा खालं मिले याःगु चिज नि। व ततःसितं हालेगु तुं मिले जूसां थथे माय्‌क तयेत हला जुइक। व ह्यां समस्या समाधान मखु। झी समस्या समाधान धायेगु मुख्य झी समस्या दबुं मनूत नापं च्वंगु, अले व समस्या गय् उत्पन्न जुल, व समस्या जूगु कारणत छु छु, अले व समस्यात समाधान यायेगु लापु छु, व ल्ययेगु छु ले धकाः ठ्याक्क झीसं अथे योजना दय्‌क झीसं समाधान याये ज्यू। अझ खये मखय्‌क म्वाय्‌क म्वाय्‌क हाल धाःसा व कां जुइ मखु। गय् कि छम्ह निम्ह थाना लापं जितः थन हे मू, जिगु हुंका तिंक छ्वया बिला। वयां जुइ नि। 400 रोपनी करिब लाखय् वांसिनि माःनि ला झीगु। 70-74 रोपनी झी हानं ओपन स्पेस खुला जग्गा तक वांसिनि। करिब करिब 500 रोपनी जग्गा अझ थाय् तक वाने धुंकल। झीगु जग्गा अख्याःमाः अख्याः व स्वाभाविक रूपय् ज्याइगु जुल नि। अकिं थज्याःगु खँय् झीसं मदःसिनं तुं छगू नगरपालिकां गु ज्या याःगु खः, जिमि नं साथ दइ, समर्थन दइ, बरु जिमित मिले मजू जूसा थुकथं मिले मजू ला दाजुकिजा खः नि, झी सु ल्वाये मफुम्ह खः हे मखु, छाय् शत्रुया खँ हे मखु नि। झी जनतातय्‌सं त्याकातःपिं जनप्रतिनिधितय्‌सं खँ ल्हायेत व शत्रुया रूपय् ततःसं अथे धाये मवयां खात मखु। छम्ह निम्ह पासापिन्सं माया फयो धाये वा अचम्म लगे जुइ नि, छु खः थ्व? मनू हे खः ला मखु ला धाये नि जितः लगे जुइ नि। अय्‌जूगुलिं थज्याःगु मखुसें तुं झीसं बरु समस्या छु गय् धायेगु खँ वल धाःसा हरेक चिजया समाधान, समाधान मरु संसारय् छु समस्या दु? आपालं देश देश बीचय् ल्वपु जूगु समाधान जुइगु। परिवारय् ल्वपु जूगु नं समाधान जुइगु, त्वालय् ल्वपु जूगु नं समाधान जुइगु, देशय् ल्वपु जूगु आपालं सिधा तक बन्दुक ज्वं ल्वापुनि समस्या समाधान जुइगु। झीगु सम्पत्तियागु चिज मिले याःगु चिज झीगु ल्हातय् खनी। अय्‌जूगुलिं झी हे नापं तुं च्वंगु जिमित थथे जुल धाःसा हद्दै तक झीसं मिले यायेगु कोसिस त जुइ। अय्‌जूगुलिं थ्व हे हिसाबं जिमिसं आवास योजनाय् पासापिन्त छकः खँ नं कं ब्यु, ब्याका ब्यूसा बांलाइ धाये मतिकं नं थथे छथाय् निथाय् झीसं खँत कं च्वंगु खः। समसामयिक खँत नं जुइ, अनेक खँत जुयाच्वंगु दु। न्हाचः झी गोविन्द दाइनं खँ कनादिल, नांया समस्या झीथाय् एकदम हे खः। नांया विषयय् उखुन्हु KUKL धायेगु थ्व काठमाडौं उपत्यका खानेपानी लिमिटेडयापं जुल, अथवा काठमाडौं भ्याली बोर्ड धायेगु दु, उकिं झी नं सदस्य खः। वय्‌कःपिं प्रमुख प्रमुखत तयाः सही यंगः पाइपत हयेगु, थनंनिसें झीसं पाइप क्वफायेगु ज्या जुल धुंकाः सूर्यविनायकय्‌निसें लाये हयेगु यंगः, गुलि झीसं सम्भव जुइ, उलि झिंगान्हु खुन्हुके पाइप जोडे याये फइ ला धायेगु झीगु अन्दाज खः। थनंनिसें 10 इन्चयागु पाइपत झीसं क्वफाये धुंगु जुल। म्हिगः नं कन्हय्‌निसें क्वफाये मदुगु धाये नि, अय्‌सा करगः थौं क्वफायेगु यंगः झीसं नगरपालिकां बीमाःगु धिबा बियाः खुइँ खुइँ झीसं ज्यात याकेगु जुयाच्वंगु दु। सम्भव दक्व झीसं यायेगु। थुकियागु नां झीसं थुके कोसिस याये। थ्व गुलि झीत दउ खः। वकियागु हाइट मिले जुथाय् तक झीसं हये बी धकाः झीसं कोसिस यानाच्वंगु दु नि। तःमारिं क्वँय् झी नां यक्व वयाच्वंगु दु। थुके ब्यासीपाखे नं मवःथाय् तक गना तक वः खः, तान्हय् वय्‌कः वय्‌कलं झी पाइप जोडे यायेकं झीसं यंच्वंगु पति जुल। थुखेपाखे नं गना तक वइगु खः, झीसं व याके बी। थथे यायेबलय् झीथाय् भचा अःपु जुइ ला धायेगु लगे जू। थ्व फुक्कं अस्थायी यंच्वंगु खः। थ्व स्थायी संरचना मखु। अस्थायी याइबलय् हानं गुलि वर्ष बी, जिमियां टेन्डर मनी छु छु धकाः हालाच्वंगु जुल। एसियाली विकास बैंकं लोन कायेमानि, लोन हे स्वीकृति मजूनि धकाः अय्‌सा अस्थायी खँ यायेगु। जिमि टेन्डर यानाः थुलि महिना बी, उलि महिना बी, अय्‌सा जिमि नगरपालिकां धिबा तयाः यायेगु। त झी वमिगु पाइप जक मिउ, ज्याला जक मिउ जुल। झी खने पुर्ने जक फुक्क जिम्मा नगरपालिकां कयाः सम्झौता उखुन्हु अथे यानागु झीसं कनी अय्‌सा धकाः। जग्गा तिनं हये झीसं। सम्भव दतले वय्‌कःपिन्सं च्यामासिङलय् धकाः धाउ, च्यामासिङलय् त कसक जुइबलय् भचा अप्ठ्यारो जुइ ला, अय्‌सा कम से कम सुजमारी तक निं तयाः स्वये। अनंनं नां फोर्स गात धाःसा, धया, लिपा भचा चिचापु तयेबलय् फोर्सं उपजूसा गना तक वये फइगु अना तक हयेगु यंगः झीसं व सहमतिं व पाइपत लायेगु पति ज्यात। कन्हय्‌निसें सम्भवतः पाइप लायेगु ज्या जुइ, थौं क्वफाये धकाः हल। पाइप क्वफाये मफाक हानं गःगामय् गाले गिले मनू कुतानि धकाः धायेगु नि, अय्‌सा गःम्ह हे मखुनि, गः ममूनि, डोजर नं झीगु हे का व गःम्ह हे धानं। पुर्यागु ज्याला नं फुक्कं झीगु हे का। झीगु 40-50 लाख धिबा वंसां थुं हे हालाच्वनेगु मखु थ्व। नांया निंतिं झी यक्व हे, जस्तै हुंका, झीसं सल्लाहकारी व ट्याङ्की दय्‌केत 1 करोड धिबा झीसं तयाः व इटाछे नां हये तयाः उकियागु पति का। आः नं वया हुँ बाचामारी झीसं 1 करोड 55 लाख पुल। झीसं जग्गा न्यंगः। सायद 55 लाख कि 1 करोड 55 लाख, उकी जग्गा न्यंगः, बारानाती जग्गा न्यंगः, उकी ट्याङ्की दय्‌कः, व फुक्कं ग्वःमारी थ्यंक नां हये तयाः व हे का। हुँ तुमचो डुकुरेता नां हयेत थुसा जाय् के छु, झी सुथय् ट्याङ्की दय्‌काः नां बापिति झीगु जग्गा द, अकिं तुं ट्याङ्की दय्‌काः अनंनं बोरिङ यंगः हे तुमचो डुकुरेता नां हये, झी ख्वप अस्पतालय् थ्यंक नां क्वफाये तयाः व हे का। आः नं वया झीथाय् थ्व धलाखुसी झीसं बोरिङ यंगः ज्वना। करिब हिथाय् हिंछाय् झीसं बोरिङ यंगः सं च्वंगु ज्वना। व झी स्थायी समाधान मखु। अझ नं झीथाय् नांया दगु हे बढी मखु। छाय् झीके स्रोत मरु। पिने नं नां वइ याना न्हाचः गोविन्द दाइनं कं हे दिल। जिपिं नं उखुन्हु स्वः न्यन। व तसकं वल, फुक्कं पाँचा क्वय् वमिसं च्वय् लक ग्राउन्ड दय्‌का बिल। व मवल, नां म्वाने मत, फुक्कं गुमा आलुबाय् छ्वये मखु, छ्वबाय् छ्वये मखु धकाः यंकेगु पति जुल। धायेबलय् थ्व सम्भावना मत। मेलंचिया बाहेक झीके विकल्प हे मत धकाः धया। इमित ब्वं हया ख्वपय् नगरपालिका मिटिङ तया सही याका, झीसं सुरु यात सं च्वंच्वंगु द। भचा झीसं धैर्यता काये माली वइ। गुलि तक झीसं याये फइगु खः। नां मरुगु झी च्वने फइगु खः हे मखु। अय्‌जूगुलिं अयात थ्व अस्थायी समाधान व येँयाः थें तुं तप्पु पाइपत हइयां लिपा हे तिनि। व सरकारं हे याइगु ज्या तिनि। उकी झी वांपु मखु। अयात जिमित दौ नांसां त्वंके माला धकाः धया। व सं च्वंगु अनं झीके थ्वके निगः ट्याङ्कीके मध्ये छगः ट्याङ्कीयागु जक का थ्व। तग्गु ट्याङ्की बने जुल कि झी यक्व नां दइगु खः ना। व चिचागु बढी 20 लाख लिटरय् वंगु नां दौ खः। व हे जक हयेत झीत कुँय् चाहिँ फालाफाल झी नं नुगः हिसे च्वनीगु, डेलिगेसन का डेलिगेसन वयाच्वंगु द, नां पाइप का पाइप, फुक्कं पाइप दिक च्वंच्वंगु द, थुके नां वःगु पति मखु। अय्‌जूगुलिं व उलि नं नां दकसां झीसं थथे कुम्हय् हयेत सं च्वंच्वंगु द। झीगु प्रयास छिकपिन्त जिमिसं घोषणापत्रय् हे च्वयागु द नि, छगः छगः आखः तक याये धयां च्वंच्वंगु द झीसं। घोषणापत्रय् मेलंचियागु नां त्वंकेगु। वके झीसं उखुन्हु तुरुन्त हे घारघुर जुइक तःमारिं क्वँय् उबलय् हे वल का झी, जेठय् वय्‌कागु का उबलय्। जेठया 6 गते शपथ ग्रहण, जेठया 12 गते झीसं मेलंचिया नां क्वफं, तःमारिं क्वँय् जेठया करिब 1 वर्ष दत झीसं मेलंचिया नां अखे झीसं क्वफंगागु पति। अथे 1 वर्ष थ्व एक वर्ष दइन, झीगु घोषणापत्रय् थुसी पूवंके मर्ग कोसिस झीसं थुकथं यानाच्वंच्वंगु दु। कलेजत दय्के धाये, कलेजत दय्के नं मेमेगु झीसं घोषणापत्रय् च्वयागु, झी नीति तथा कार्यक्रमय् च्वयागु, छिकपिन्सं छकः पल्टे यानाः स्वयादिसँ। अक्षरशः धाइ नि, थ्व वर्षया नीति व घोषणापत्र ङादँया निम्ति खः। नीति तथा कार्यक्रम धायेगु थ्व असार मसान्तकया लागि खः। जम्मा छगू योजना बाहेक फुक्कं योजना झीसं घोषणापत्रय् च्वयागु या झीसं नीति तथा कार्यक्रम यानागु दक्वं झी 95 वटा ति बुँदात दक्वं झीसं थियेन। गुथाय् सुरु जुल, गुथाय् योजना पास जुल, गुथाय् सम्पन्न जुल, थें छगू हे झीसं व जनतायात बियागु वचन व अनुसार हे ज्या साने धकाः सनाच्वंच्वंगु दु। अय्जूगुलिं झी न्हूगु अःयात छिकपिन्के अझ नं सल्लाह काये मानि। व सल्लाह कायेबलय् अःयागु वर्षय् थ्व थ्व यायेगु धकाः धयादिसँ। उबलय् व हे प्लानिङ अनुसारं झी ज्यात यायेगु। थथे जुइबलय् झीगु नगर छगू व्यवस्थित नगरया रूपय् हनेवानि। अः हे नं मेथाय् स्वये यक्व व्यवस्थित रूपय् ज्या जुयाच्वना धकाः धायेच्वंच्वंगु दु। झीथाय् झीगु किसिमय् ज्यात जुयाच्वंच्वंगु दु। मेपिनि दबाबय्, मेपिनि धम्कीखे झीसं मखु, झीगु थःगु हे आत्मनिर्भरताया सिद्धान्तखे कयाः ज्या सनाच्वंच्वंगु दु। बिस्तारं पर्यटकत नं बढे जुया वयाच्वंच्वंगु दु। झी स्वदेशी आन्तरिक पर्यटकत नं बढे जुया वयाच्वंगु दु। स्वदेशी विदेशी आन्तरिकत गु बढे जुया वयाच्वंगु खः। थ्व फुक्कं आर्थिक चलखेलत बढे जुयाच्वंच्वंगु, आर्थिक गतिविधित बढे जुया वःलिया झी फुक्कं थःथःगु ज्यात दायेवइ, नयेगु दायेवइ। आर्थिक गतिविधि बढे याये मर्ग गुबलें झीसं यःमारी प्रतियोगिता धाल, यःमारी प्रदर्शनी धाल, गुबलें भजन प्रतियोगिता धाल, गुबलें घरेलु उत्पादन मेला प्रदर्शनी धाल, गुबलें छु झीगु थ्व नगरत न्ह्याबलें चले याये मानि धायेगु। थनयापिं मनूत विदेशय् वने मखु, विदेशयापिं मनूत थन वय्केगु झीसं ज्या। व हे विदेशय् वःपिं स्वदेशी मनूत वःगु पाखें झी फुक्कं मनूत चाहिँ आनन्दपूर्वक मोज नयेगु। झी नारायणमान बिजुक्छें झी पार्टी अध्यक्षं च्वयादीगु नि, 100 वर्षको पछिको भक्तपुर। ओहो, गजब थ्व देश। झीगु थ्व नगर धायेगु छगू संसारया एकदमै आकर्षकया नगर बने जुइतिनि। सुथय् स्वत धाःसां, न्हिनय् स्वत धाःसां खुल्ला विश्वविद्यालय थें च्वनी। बहनी स्वत धाःसां उलि हे बांलाःगु थाय् जुइ। बस, झीसं व हे यायेत तांगु खः। वयां 20 वर्ष दत वय्कलं च्वयादीगु। झीसं बिस्तारं थ्व कार्यान्वयन हने वंच्वंच्वंगु दु। चाइनिज भाषा स्यने मसां, जापानिज भाषा स्यने मसां, वय्कलं गु च्वयादीगु खः, उकियात आधार मने। व जगय् झी ख्वप छगू धात्थें खय्क देशया आकर्षणया केन्द्र जुया वयाच्वंगु हे जुल। विश्वया आकर्षणया केन्द्र जुइ धकाः गु नं धयादीगु खः। व नं लिपाया पुस्तांसं याइतिनि धकाः थुकित जगया रूपय् हने यंकी धकाः मतिइ तयाः झीसं ज्या सना वयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं गु चुनावया इलय् मत तःगु, दुःख यानादीगु खः, छतिं सितिं म्वांकेगु मतिखं झीसं ज्या सनाच्वंच्वंगु दु। अय्‌जूगुलिं थुकी गुलि नं झीगु ज्यात जुयाच्वंच्वंगु खः, खुला न्हय्कं बराबर स्वये दउ हे खः। झीसं थथे खां कां कां वाने धाये मतिखं पासापिन्सं सायद थ्व जनसभाया आयोजना यानादीगु जुइ। थ्व जनसभाखय् अःयागु समसामयिक राजनीति, अले झीगु गतिविधित नगरपालिकायागु खां कानेगु मौका बियादीगु जुलिं 6 नम्बर वडा समितियापिं पासापिन्त यक्व यक्व सुभाय् देछासें जिगु खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्।